वरी क्लासरूम मां अॼु जेको आहे एग्ज़ाम सां रिलेटेड कुझु टॉपिक्स आहिनि जिन ते असां डिस्कस कंदासीं। इन्विजिलेशन जे दौरान एग्ज़ामिनेशन जी एनवायरमेंट ऐं अॼु वरी ईअं आहे त भाई शागिर्द जेके बोर्ड गोइंग क्लासिस जा आहिनि उन्हनि उहे पंहिंजो पेपर कहिड़े पैटर्न ते या कीअं हल कनि ऐं उन्हनि में छा छा जो ख़्यालु रखणु घुरिजे, अटैम्प्ट कीअं कजे, टाइम खे कीअं विराइजे, कहिड़ियुनि शयुनि ते पहिरियों वञिजे ऐं छा छा कजे जो असां बहितर नमूने सां उन एनवायरमेंट में वेही बहितर जेको जवाबु ॾेई ऐं सुठो मार्कूं हासिलु करे सघूं ऐं पंहिंजी टाइम मैनेजमेंट जो बि ख़्यालु कयूं। उन हिसाब में अॼु इहा ओवरऑल 9th क्लास जे बायोलॉजी जो पेपर मद्देनज़र रखंदे उनजी मार्कुनि जी डिस्ट्रीब्यूशन उनजे सेक्शन्स ते डिस्कस करण जे लाइ इहा क्लिप आहे। त ओवरऑल तव्हां ॾिसो बायोलॉजी जे पेपर में साइंस जे सब्जेक्ट्स में हमेशह 17 मार्कूं ऑब्जेक्टिव में मिलनि थियूं ऐं उन खां अलावा सब्जेक्टिव में वरी 40 मार्कुनि जा शॉर्ट्स जेके आहिनि उहे आंसर्स आहिनि ॾियणा आहिनि ऐं लॉन्ग क्वेश्चन में 28 मार्कूं ॾियणियूं। उनजे करे जेकॾहिं 17, 28, 40 त 85 मार्कूं थींदियूं ऐं प्रैक्टिकल जेको थींदो आहे उहो 15 मार्कुनि जो थींदो आहे। त 100 फ़िलहाल त इहा मार्कुनि जी विरासत आहे पेपर में। त पेपर अहिड़े नमूने सां मार्किंग डिस्ट्रीब्यूशन हूंदी आहे ऐं थींदी जेको तव्हां अवेल कंदा। हाणे हीअ त आहे मार्कुनि जो जोड़ जेको ओवरऑल पेपर में 17 ऑब्जेक्टिव, सब्जेक्टिव में 40, 28, 40 शॉर्ट जूं, 28 लॉन्ग जूं जेके टोटल थियनि थियूं 85 ऐं साइंस जे सब्जेक्ट्स में हमेशह 15 मार्क प्रैक्टिकल जूं ॾेई इनखे सभ में जेको आहे कंपोज़ कयो वेंदो आहे। हाणे इहे त मार्कूं हूं और मार्कुनि में टाइम डिस्ट्रीब्यूशन जो शागिर्दनि खे कीअं ख़्यालु करणु घुरिजे, छाकाणि जो 3 कलाक टाइम में शागिर्दनि खे उहो मवाद जेको क्वेश्चन पेपर में अचे थो उन खे कीअं लिमिटेड टाइम में ऐं बहितर जवाबनि में कतब आणिजे त जीअं असां बहितर नमूने सां मार्कूं हासिलु करे सघूं। खोड़ अहिड़ा शागिर्द हूंदा आहिनि जेके टाइम मैनेजमेंट जो ख़्यालु न कंदा आहिनि ऐं उहे आख़िर में अचे हिकु त तकड़ा थींदा आहिनि ऐं तकड़ि जे करे टाइम पूरो थी वेंदो आहे त कुझु सवाल बि रहिजी वेंदा आहिनि जेको अल्टीमेटली उहो ॿारनि जो नुक़सानु आहे। त उनजे करे मां ॿारनि खे इहा सलाह ॾींदुसि त महिरबानी करे अहिड़े क़िस्म जे पैटर्न सां, प्रोसीजर सां या विरासत में जेकॾहिं तव्हां पेपर हल कंदव त बहितर पेपर हल करण जे लाइ शागिर्दनि जे लाइ पहिरियों इहा सोच ज़रूरु डेवलप थियणु घुरिजे या उन्हनि ॿारनि खे करणु घुरिजे त जेके बि पोर्शन्स तव्हांखे मिलनि था। ॾिसो 3 पोर्शन्स ऑलरेडी असांजे बोर्ड गोइंग क्लासिस में अचनि था। मार्कुनि जी हेठि वधाई थी सघे थी पर पोर्शन्स में तव्हां ॾिसो त शॉर्ट आंसर्स जो पोर्शन आहे, उन खां पोइ लॉन्ग क्वेश्चन जो पोर्शन आहे, उन खां पोइ ऑब्जेक्टिव जो पोर्शन आहे। 3 पोर्शन तव्हांखे आहिनि त शागिर्द जेके बि इम्तिहान ॾियनि था बोर्ड जो उन्हनि जे लाइ इहो तमामु घणो ज़रूरी आहे त पहिरियों महिरबानी करे ऑब्जेक्टिव त हुई अलॻि मिलंदो सभिनी खां पर बाक़ी ॿिनि सेक्शन मां तव्हांजी प्रायोरिटी इहा हुजणु घुरिजे त जेको आसान पोर्शन आहे स्टार्ट हमेशह आसान हुजो, हेजिटेट न कयो। पहिरियों पेपर खे 1-2 दफ़ो पढ़ंदव त तव्हांखे पहिरियों दफ़ो पढ़ंदव तव्हांखे ॾाढो ॾुखियो महसूसु थींदो, ॿियो दफ़ो पढ़ंदव त तव्हांजा कुझु न कुझु जेके आहिनि उहे कंसेप्ट क्लियर थींदा। 2-3 दफ़ा पेपर खे थारोली ऐं स्लोली ऐं ईज़ीली नमूने सां पढ़ंदव त तव्हांखे सॼे कंटेंट मां इहा ख़बर पवंदी त बाबा आसान सवाल कहिड़ा आहिनि जिन ते असांजी 100% ग्रिप आहे, आसान खां ॾुखी तरफ़ वञो। उनजे करे मां तव्हांखे इहा सलाह ॾींदुमि त जेके बि बोर्ड गोइंग क्लासिस में शागिर्द बोर्ड जा इम्तिहान था ॾियनि या ओवरऑल ॿियनि में बि त तव्हां महिरबानी करे सेक्शन जेको शॉर्ट आंसर्स जो आहे उन ते पहिरियों फोकस कयो, छाकाणि हुन में शॉर्ट आंसर हाणे मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त सेक्शन ए में शॉर्ट आंसर जा आहिनि उन जूं मार्कूं 40 हूंदियूं असां वटि। 40 मां जेकॾहिं असांखे 10 करणा हूंदा आहिनि, हाणे 10 मल्टीप्लाई बाय 8 आहे, हीअ टाइम आहे। जेकॾहिं असां हर सवाल खे जेको शॉर्ट आहे उनखे 8 मिंट ॾियूं त इहो 80 मिंटनि जो जेको आहे असांजो पोर्शन्स 80 मिंटनि में थी वेंदो, ईज़ीली थी वेंदो। 8 मिंट वॾा आहिनि, 8 मिंट 4 लाइनुनि जो जवाबु आहे। हमेशह यादि रखिजो त जेतिरियूं मार्कूं ओतिरियूं लाइन्स, जेकॾहिं 3 मार्कुनि जो शॉर्ट आहे त तव्हांजो जवाबु 3 मार्कुनि में हुजणु घुरिजे, लेंदी न हुजणु घुरिजे। पर इन करे असां 8 मार्कूं ॾिनियूं त
किथे कि अहिड़ा सुवाल आहिनि जिन ते लेवलिंग थींदी आहे, जिते डायग्राम्स वग़ैरह हूंदा आहिनि, उन्हनि खे घणो टाइम लॻंदो आहे। त एवरेज तौर ते जेकॾहिं 4 लाइनूं लिखजनि त 4-5 मिंटनि में थी वेंदियूं। पर पोइ बि तव्हांखे इहो प्रोविजन आहे त जेकॾहिं को बि हिकिड़ो सुवाल जेकॾहिं तव्हांजो मैक्सिमम थो खाए त बि माना 8 मिंट हूंदा त हिते 80 मिंट कवर थींदा। हाणे 80 मिंट जेके आहिनि उहे हिकिड़ा थिया जेके असां शॉर्ट आंसर्स मां हासिलु कया। उन खां पोइ जेको तव्हांजो बी सेक्शन ईंदो आहे लॉन्ग क्वेश्चन्स, उन में 3-4 सुवाल ॾींदा आहिनि, उन में 2 अटैम्प्ट कराईंदा आहिनि 14 मार्कुनि जा। त उन में 2 मल्टीप्लाई बाय 14 मार्कूं त हिते 28 जेके आहिनि उहे मार्कूं आहिनि। ऐं हिते जेको जेकॾहिं असां लॉन्ग क्वेश्चन आहे, लॉन्ग क्वेश्चन केॾो बि ॾिघो खणी वञे, लॉन्ग क्वेश्चन जो इहो हूंदो आहे त हिकु पेज खां मथे जवाबु, पोइ 1.5 पेज बि थी सघे थो, 2 पेज बि थी सघनि था, पर उन जे लाइ पोइ बि माना मैक्सिमम टाइम इहो आहे त 30 मिंट हर वॾे सुवाल जे लाइ ॿारनि जे लाइ हिकिड़ा रीज़नेबल टाइम आहे जंहिंमें ॿार आराम सां उहो लॉन्ग क्वेश्चन करे सघे थो। जेकॾहिं 2 अटैम्प्ट कंदो ऐं हर सुवाल अधु कलाक में जवाबु ॾींदो त उन जा 60 मिंट थियनि था। ॿिए सेक्शन में असां वटि जेको आहे उहो 60 मिंट अची विया। हाणे इहो त 60 मिंट हिते इहो थियो। आसान खां जॾहिं तव्हां लॉन्ग ते वेंदो त उहो हिकिड़ो इहो हूंदो त आसान तरीक़े खां तव्हां थोरो हार्ड ते वियो, हिन में यादाश्त जी ज़रूरत आहे, हिन में सॉल्यूशन जी ज़रूरत आहे, हिन में लिंकिंग स्ट्रक्चर ठाहिण जी ज़रूरत आहे। ऐं पंहिंजो पाण जेकॾहिं एक्सप्लेन कंदो उहो ज़बरदस्त आहे, किताबी ॿोलीअ ते न वञो। जेको ॿार पाण स्ट्रक्चर ठाहे जवाबु थो ॾिए उहो तालीम जे में तमामु हिकिड़ो सुठो सुहिणो सम्झो वेंदो आहे। त हिते असांखे 60 मिंट मिलिया। उन खां पोइ ऑब्जेक्ट जो फिक्स टाइम हूंदो आहे, तव्हांजो जेको सी सेक्शन जेको असां कंदा आहियूं उहो फिक्स टाइम हूंदो आहे। उन जे लाइ मार्कूं त 17 हूंदियूं आहिनि, हर हिक ते हिकु मार्क हूंदी आहे, पर उन जे लाइ हमेशह फिक्स जेके आहिनि उहे 20 जेके मिंट हूंदा आहिनि। जेके हिते हे जेके आहिनि 20 मिंट असां लिखिया त 20 मिंटनि में 17 त हिकिड़े मिंट 1 पॉइंट समथिंग जेको आहे रेशो हुनजो थींदो वञे अटैम्प्ट करण जो। एॾो ॾुखियो न हूंदो आहे। जेकॾहिं कंहिं बि ॿार में क्वालिटी हुजे त इहे 17 जेके आहिनि जवाब टिक 5 मिंटनि में बि थी सघनि था, पर पोइ बि तव्हांखे 20 मिंट मिले त तव्हां स्टडी करे पढ़ी सुवाल खे सम्झी पोइ हुनजे डिस्क्रिप्टर्स ते या ऑप्शन खे हिट कयो त जीअं बहितर खां बहितर सुवाल 20 मिंट ई आहे। हाणे इहा कैलकुलेशन कंदासीं त बि असांजी 160 मिंट थींदा। हाणे 20 मिंट जेके बाक़ी बचनि था, ॾिसो ओवरऑल एग्ज़ामिनेशन में वेहण जे दौरान तव्हांखे ख़बर आहे त कंहिं महिल शीट साइन थींदी आहे त थोरी डिस्टर्बेंस थी वेंदी आहे, टाइम लॻंदो आहे, पाणी पीबो आहे त डिस्टर्बेंस थी वेंदी आहे, बाथरूम यूज़ कबो आहे त बि डिस्टर्बेंस थींदी आहे। ओवरऑल ॿिया इंस्ट्रक्शन्स बि मिलंदा रहंदा आहिनि, कापीअ ते पंहिंजा पर्टिकुलर्स मिलिया, उहो बि टाइम जेको आहे हिन में कंज़प्शन ॾींदो आहे। त बाक़ी 20 मिंट जेके हिते बचनि था उहे जेके असां एक्स्ट्रा टाइम जेको हूंदो आहे उहो मुख़्तलिफ़ क़िस्म जी इन्वेजिलेशन के दौरान या एग्जामिनेशन के दौरान जेके शयूं आहिनि उन में असां 20 मिंट बि तव्हांखे छॾियूं था त जीअं तव्हां पंहिंजूं कॉपीज़ ते नाला लिखी सघो, अटेंडेंस शीट लिखी ते साइन करे सघो, पानी पी सघो। उन 20 मिंट जे लाइ त 180 मिंट जे अंदरि तव्हांखे थी वेंदा त तव्हांजा 3 कलाक पूरा थी वेंदा ऐं 3 कलाक जेकॾहिं पूरा थींदा त तव्हांजो टाइम पूरो थींदो। अटेम्प्ट करण में बेस्ट वे टू गो सेक्शन ए शॉर्ट आंसर्स, then go for the long questions and already C section in the last। त पोइ उन हिसाब सां इहो थींदो आहे। त मां ॿारनि खे जेके बोर्ड जा जेके उहे ॿार आहिनि जेके बोर्ड में एग्ज़ामिनेशन ॾियनि था उन्हनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त टाइम मैनेजमेंट जो ख़्यालु कनि, पहिरियों आसान खां ॾुखे था वञनि ऐं पंहिंजे हिसाब सां टाइम खे सेग्रीगेट करे ऐं उन में जेकॾहिं पेपर अटेम्प्ट कंदा त उन्हनि ॿारनि जो कॾहिं बि जेको आहे उहो टाइम बि ज़ाया न थींदो ऐं सवाल रहिजंदा बि न ऐं उहे सुठे नमूने सां सॼे क्वेश्चन पेपर जा जवाब टाइम जे अंदरि ॾींदा ऐं जेकॾहिं सभु करे वेंदा त उन्हनि खे सॼे मार्कूं जेके आहिनि उहे मिलंदियूं। ऐं अहिड़े ई नमूने सां जेकॾहिं तव्हां ही क्लिप्स ऐं टिप्स सम्झो था त शागिर्दनि जे लाइ, उस्तादनि जे लाइ, ॿिए बि वजह थी सम्झो मां स्कूल में आहियां ऐं इहो आवाज़ु उस्तादनि ऐं शागिर्दनि जे लाइ ॾाढो ज़बरदस्त लॻंदो आहे। जॾहिं मां मोकलुनि ते कॾहिं छंछर ते हूंदो आहियां, घर में हूंदो आहियां ऐं भरिसां प्राइमरी स्कूल जा बेल वॼंदा आहिनि त मूंखे ॾाढो सुठो लॻंदो आहे। या इवन ॿार जॾहिं गिटियुनि मां किताबनि सां स्कूलनि में वेंदा आहिनि त बि मुंहिंजे लाइ हिकु राहत बख़्शींदड़ लम्हा हूंदा आहिनि। सो जेकॾहिं तव्हां सम्झो था त इहे मुंहिंजूं क्लिप्स उस्तादनि, शागिर्दनि, तालीम ऐं तालीमी इदारनि जे लाइ बहितरीअ जे लाइ आहिनि त महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। आई एम वेटिंग फॉर यू एंड गॉड ब्लेस यू। थैंक यू वेरी मच। अल्लाह हाफ़िज़।